नाज़रीन KTN न्यूज़ में भलीकार रिजवान शेख हेडलाइन हवाले ठियूं बुलेटिन जी शुरुआत में ब्रेकिंग न्यूज़ आवाज़ शेयर कंदासीं। ठटो मां ख़बर आहे जिते झंपीर रेलवे स्टेशन लॻ कोयले जी खाण में ॿ पोरित दॿिजी फौत थी विया आहिनि। अफ़सोसनाक ख़बर अवां ते पहुचायूं पिया। अवां खे ॿुधायूं पिया कोयले जी खाण में ॿ पोरिय दॿिजी फौत थी विया आहिनि। ठटे मां अवां खे अपडेट कयूं पिया। झंपीर रेलवे स्टेशन लॻ कोयले जी खाण में ॿ पोरिय दॿिजी फौत थी विया आहिनि। इतला ते पुलिस ऐं रेवेन्यू इंतजामिया तोड़े रेस्क्यू टीमूं वाक़े वारे हंध ॾांहुं रवानो थी वियूं आहिनि। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे ठटो में। झंपीर रेलवे स्टेशन लॻ कोयले जी खाण में ॿ पोरियत दॿिजी फौत थिया आहिनि। इतला ते पुलिस ऐं रेवेन्यू इंतजामिया तोड़े रेस्क्यू टीमूं वाक़े वारे हंध ॾांहुं रवानियूं थी वियूं आहिनि। ख़बर अवां ते पहुचायूं पिया। ठटे मां अवां खे अपडेट कयूं पिया। झंपीर रेलवे स्टेशन लॻ कोयले जी खाण में ॿ पोरिय दॿिजी फौत थी विया आहिनि। इंतिहाई अफ़सोसनाक ख़बर अवां ते पहुचायूं पिया। इन जा अपडेट्स मालूम कंदासीं। असां सां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूद आहे ठटे मां KTN न्यूज़ जो रिपोर्टर महबूब बिरोही। जी महबूब बिरोही, छा अपडेट्स आहिनि? जी, ठटे जे कोस्तानी इलाइक़े में झंपीर वेझो मीटिंग रेलवे स्टेशन वटि कोयले जी खाणियूं आहिनि, उन्हनि में कमु कंदड़ पोरित आहिनि। उहे जेके 4 पोरित उन में दॿिजी विया आहिनि। उन्हनि खे जेतोणीक बेहोशी जी हालत में कढियो वियो आहे, पर हिन वक़्त ताईं जेके तस्दीक सूरत साम्हूं आई आहे त 2 ॼणा जेके आहिनि उन्हनि मां उहे फौत थी विया आहिनि ऐं 2 ॼणा जेके आहिनि उन्हनि जी हालत गणती जोगी आहे। 4 ॼणनि खे हैदराबाद अस्पताल लियो पियो वियो। 2 ॼणा उन्हनि जा जेके पोरित आहिनि उहे फौत थी विया आहिनि ऐं 2 ॼणा सख़्तु ज़ख़्मी आहिनि। गणती जोगी हालत उन्हनि जी ॿुधाई पई वञे ऐं 4 जो ताल्लुक जेको आहे फौत थियण जो ऐं ज़ख़्मियुनि जो ताल्लुक जेको आहे पठान बिरादरी सां ॿुधायो वञे थो। जेके मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां हिते पोरियो करणु अचनि था ऐं महीनो ॾेढ अॻु में बि हिन इलाइक़े में मीटिंग रेलवे स्टेशन भरिसां इहा सूरत पेश आई हुई, छाकाणि जो इहे खाणियूं जेके आहिनि कोयले जूं उहे उन्हनि जे अंदरि तमामु ऊनियूं हुजनि थियूं। उते सहूलियतूं नथियूं हुजनि, गैस सिलेंडर समेत ॿियूं जेके ऑक्सीजन वग़ैरह जी सहूलियतूं नथियूं हुजनि, लाइफ सेविंग जेट्स वग़ैरह या ॿियूं ऐं ज़िंदगी बचाइण वारी सहूलियतूं नथियूं हुजनि। जंहिं करे हिन क़िस्म जा वाक़िया पेश अचनि था। हिन भेरे ॿुधायो वञे थो त हिकु पथर जी छिप जेका आहे उहा ॾही पई आहे अंदरि उनजे मथां पोरितनि जे, जंहिंजे नतीजे में 4 पोरित मर्डिंग हुआ, उन्हनि खे कढियो वियो आहे। पर उन्हनि मां 2 ॼणनि जी जेका थियण जी तस्दीक कई वई आहे। 2 ॼणा जेके आहिनि उहे गणती जोगी हालत में हैदराबाद मुंतक़िल कया विया आहिनि। हिन वक़्तु पुलिस उते पतल आहे ऐं हुन सां गॾोगॾु जेके रेस्क्यू जा ज़रिए रेस्क्यू जूं टीमूं आहिनि, असिस्टेंट कमिश्नर आहे या रेवेन्यू इंतजामिया उते पतल आहे। पर उन खां अॻु में उन्हनि 4 ॼणनि खे जेको आहे हैदराबाद मुंतक़िल कयो वियो आहे ऐं उन हवाले सां ॿुधायो वियो आहे, तस्दीक कई वई आहे त 2 ॼणा फौत ऐं 2 ॼणा सख़्तु ज़ख़्मी थिया आहिनि। ठीकु आहे महबूब बिरोही, अपडेट करण लाइ अवां जी वॾी महिरबानी। ॿी ख़बर शामिल कंदासीं। नाज़रीन, सखर मां अवां ते